राम राम जी। राम राम जी। वो मकान चाहिए था, तो मिल जाएगा इस गली में? खरीदना है क्या आपने? ना ना जी, बस किराए पर चाहिए था। पूरी गली में हांड ली मैं, किते मकान ही ना मिल रहा मन्ने। अच्छा अच्छा, कहाँ से हो आप? मैं तो दादरी तै हूँ जी। तो नू तो आड़े कोई कोनी दे जी किराए पे, या तो जानकारी होनी चाहिए। जो आपने कोई जानता है कोनी, आप दूसरे शहर तै नू हो। तो आप देवास को हो, तो किते आपकी जानकारी नहीं हो? घर तो सै म्हारा आड़े आगे है, मैं तो धूप में खड़ा था, ऊपर खाली भी है, लेकिन पता तो चला के है भाई, कहाँ तै हो, आड़े किस तरह मकान चाहिए है, खुद का घर है नहीं है, के दिक्कत है? नहीं, बस भिवानी में जॉब करूँगी ना, तो अच्छा, अच्छा। इसलिए मन्ने आड़े मकान तो फैमिली नहीं है आपकी? ना जी, फैमिली में तो कोई ना, मैं अकेली हूँ। अकेले हो? माँ बाप, भाई बहन? बस मेरा डिवोर्स हो रहा है, तो उनके थोड़े से झगड़े चल रहे हैं। भिवानी में ही आई हूँ जी, अब फैमिली में तो कोई है कोना, इसलिए भिवानी में ही रहूँगी जी मैं। अच्छा अच्छा, तो और तो कोई लफड़ा नहीं है जी, डिवोर्स का कोई? ना जी, इसी कोई बात कोनी, बस डिवोर्स तो मेरा हो रहा है। अच्छा अच्छा, क्लियर है मतलब मैं हाँ, क्लियर है। चलो आ जाओ, एक बार देख लो, अगर पसंद आओ तो आपके। आ जाओ जी। या तो लैटरिन है जी, अरे आगे बाथरूम है, देख लो अगर देखने। ठीक है। हाँ। और ऊपर ये रूम है, साथ में रसोई है, और बाबू बैठे आड़े, आड़े बात हो जाएंगी। नमस्ते अंकल जी। नमस्ते भाई। बैठ जाओ। कुलदीप, बैठ जा बेटा। मैं थोड़ा गाम में खड़ा था बाबू। अच्छा। फिर या नू बोली भाई, मन्ने कोई मकान चाहिए है, तो मखा ऊपर खाली है भाई, बाबू तै बात कर लो एक बार। वो अंकल जी, मैं अंदर तै यो कमरा देख आऊँ? हाँ, देख ले बेटा। भाई, नौकरी नाकरी करेगी छोरी? ना, नौकरी करेगी भाई, है ब्याणी, दादरी की है। अच्छा। हाँ। चलो ठीक है। किराया बता दियो अपने हिसाब से कितना के, देख के ना ठीक लगे। बता देंगे। कमरा तो सही है अंकल जी, फर्नीचर भी पूरा है इसमें तो। बेटा नू सै, फर्नीचर जो आड़े चाहोगी ना तू, तो 1000 रुपये अलग लेवांगे ना, म्हारा नीचे धर लेंगे हम। कोई बात कोनी अंकल जी, 1000 रुपये फालतू मैं दे दूंगी। वाही बात पड़ जाएगी, फिर घर तै मन्ने फर्नीचर लेके आणा पड़ेगा, सारा सामान ठा के ल्याणा पड़ेगा। अर उरे इस कमरे में सारा सामान सेट हो रहा है। ठीक है बेटी, कोई बात कोनी, नीचे तारण की टाल कर देंगे। तो अंकल जी, किराया कितना है फिर? किराया तो नू है बेटा, 5000 तो मकान के, 1000 ये। फर्नीचर के साथ में 6000 रुपये पड़ेंगे जी आपके। भाई, बिजली का बिल भी तो आवेगा अलग से। वो तो ये भरेंगे जितना यूज करेंगे बाबू। वो सब मीटर लुवा देंगे बेटा आड़े। पहले किराएदार था ना, तो हमने अलग मीटर लुवा रखा था उसका। ठीक है अंकल जी, फिर। हाँ, देख ले बेटा, अगर तन्ने पसंद आओ तो ठीक सै। ना, मकान तो पसंद आ गया मन्ने। और वो भी सेफ्टी है, पूरी फैमिली है साथ में, तो वो भी डर कोन्या मन्ने। वो कोई दिक्कत कोनी बेटा, आड़े सारे परिवार बढ़िया है। बता दियो, कोई दिक्कत कोनी। ना ना जी, कोई दिक्कत कोनी। बिजली का नू है, जितना यूज करो उतना भर दियो आप, बाकी आपने बता ही दिया, 5000 रुपये मकान के, 1000 फर्नीचर के हैं। ठीक है जी। ठीक है, सोच लियो आप, बता दियो, कोई दिक्कत नहीं जी, डन है बस। चाय बनवा दियो एक कप? ना ना जी, बस मैं चालूं। फोन नंबर बूझ लेगी भाई। हाँ, आप अपना नंबर बता दो। फोन नंबर दे दूंगा। ठीक। आ जाओ। चाय पी जाए बेटा। ना ना अंकल जी, फिर। ठीक है। भाई सुन राखी तेरे आली, एकली छोरी ने कुण कमरा देण लाग गया, ठौड़ ना ठिकाणा किसे का। ए तो माँ, किसी बावली बात करे तू आजकल, शहर में रह के भी गाम वाले विचार तेरे। इब नू बता, 70 आवां 70 जावां दिन में, ये बेचारी दुखी है, डिवोर्स हो रहा है, किसने पकड़ लिया और किसकी फैमिली लिया गेल्या, एकली साकली। फेर और गाम मर गया के, हमेशा के म्हारा घर दिक्कत सै के? तो खाली पड़्या, मैं नू ना कहंदा, देणा हो दे दो। पत्ते फोड़े जी, इब इन्ने साबत सूख द्यो। काटिए ना माई, अगर मैं नाटूं भी थी, मैं आपे काट लूंगी। काटण लाग रही सूं, यो आ गया ना एक बीच में, किराए पे मकान दे, एक छोरी सै। कौन छोरी है? किस तै देओ मकान? और फिर छोरियां खातर पीजी बन रहे दुनिया भर के। छोरी कोन्या, लुगाई सै, तलाक हो रहा अगली का, और पीजी में जगह ना मिली, भरे पड़े सै। हाँ, तन्ने बेरा पाट गया, ना मिली जगह। म्हारा घर में किराया पे तो देणा है, सही, नौटंकी क्यों करे है? किराए खातर तो वो भी नाट रहे थे, पाछली बार दिया था, ध्यान है ना, सारे तो पाइप रोक गए थे, दोनों टूटी तोड़ गए थे। अरे तो बाबू तै बात हुई है, बाबू उड़े बैठा था, बाबू ना भरी सै, मेरे सिर पे क्यों चढ़ रहे हो? तो मैं नाट दूंगी बाबू ने, किराए के मकानां ने कोई अपना समझ के ना भरता है। अच्छा। बेटी, नाट तो जागी, तू एक बार देख लिए उस तै बतला के, किसी छोरी सै। 2-4 हजार में के सारा लाग जाएगा, वा बता दे तू। किम्मे कोन लागे, नू तो नू है। साफ सफाई होगी और तो के है। बस सारा तो थमने मेरा ब्याह का सामान तुड़वा दिया ना, उसने नीचे तारते 1000 रुपये के लोभ में। ठीक है बेटी, तेरा जी करे ना तो दे दिए, तू जाण तेरा काम। कोनी देणा। तेरे के जोर पड़ रहा है? थारे के जोर पड़ रहा है, नू नहीं समझ में आ रही। अरे 5000 रुपये किराया होगा, 1000 रुपये फर्नीचर के, 6000 रुपये हो गए। 1000 रुपये हो गए। के टोटा बता, 6000 रुपया महीना होंगे खामखा के। फर्नीचर तेरे ला बरतेगी। वो तो खा लेगी, बुड़के मारेगी। क्यां तै? म्हारा सोणी ए कोनी। तो माँ, उसमें के बिगड़ा उसका? सारा बिगड़ा है। 800, बताओ के बिगड़ा है? चल ना। ए माँ, इन्हें करण दे बाबू बेटा नै जो इनका जी करे, या तावली सी काट के दे दे, मन्नै चढ़ा दे, बाबू आंदे ए भूख भूख करेगा। तो तू बेटी, एक बार धो के ल्या दे इन्नै। मैं तो नाटी थी, पर आप करेगी पंचायत। धो के ल्या दे, फिर काटूंगी। रेत के हाथ। आल प्याज तो सारी कचरा में बुआ दी तन्नै, के जरूरत थी फिर वे प्याज काट ले रे। ये आल के काटा, इनका खराब हो रही है। ए माँ, दे दे, आप तू काट ले ना, बात तो यहाँ तक आई। कचरा में तो ठा के काट ल्यूं। गेर दे परां ठा के इन्नै। गां नै खुआ दी। और यो भी आड़े धर रही। मसाला कम गेरिए। कोनी देवै भाई, क्यों आड़ा घर ए माँ, तू बेहूदी बात ना कर, या कौन सा है? बाबू रह, बाबू नै कही सै। बाबू की बात चालेगी, इसकी चालेगी? तो सामान तो इसका धरया है उड़ै सारा कमरा में। सामान का नीचे गेर दे, 1000 रुपये दे हैं। हाँ, नीचे गेर देंगे। और? 1000 रुपये क्या गए? इब तो पाँच बता था। 5000 किराए का, 1000 सामान के, फर्नीचर के। दिमाग भी मोटा हो गया तेरे गेल्या। फिर एक पिलंग बतेरा उसनै, सारा सामान का के मतलब सै? ए माँ, कौन माथा मार तेरे गेल्या? कोनी देवां हम एकली लुगाई नै। ठीक सै। अंकल जी। आई। नमस्ते भाभी। नमस्ते, आ जाओ। वो कुलदीप जी जो किराए खातर लेके आए थे। पर वो तो कोई लेडीज थी, मतलब कि तन्नै कहते कि कोई लेडीज है। हाँ, वो मैं ही थी। मतलब जिनका डाइवोर्स हो रहा है? हाँ जी। अच्छा, चलो फिर ऊपर मकान तो देख लिया था ना आपने? मकान तो मैं देख गई थी। बस इतना ही सामान ले आए हो? बस कपड़े लेके आई हूँ मैं, बाकी तो अंकल जी ने मना कर दिया था ना कि सारा सामान है ऊपर। हाँ, पर सामान फर्नीचर का ही है, किचन में कुछ भी कोनी। किचन का सामान तो अपने ल्याणा पड़ेगा, गैस सिलेंडर, बर्तन भांडे। कोई बात कोनी, मैं आज जाके दिन में सारा सामान ले आऊंगी फिर। अच्छा, वैसे काम क्या करो आप? काम, मैं बैंक में जॉब करूँ। अच्छा, चलो अच्छी बात है। हाँ। खुला है कि बंद है? नहीं, खुला है, जाओ। कौन कह दे इसका तलाक हो रहा है, अर या लुगाई है, और इतनी जवान छोरी नै घर के भी ना ओट रे। के नू थोड़ी है, माँ बाप मर गए, सब खत्म हो गए, रिश्तेदार आगे पीछे कोई कोनी। माँ तै बात करनी पड़ेगी, मन्नै तो किमे ठीक ना लगता। माँ! हाँ बेटा। माँ, माँ। के था? ऊपर जो लुगाई रहण आई है, वा देखी थी थमने मकान देखण आई जब? ना, मन्नै कोनी देखी। माँ, वा लुगाइयां में लुगाई ए कोन्या। और जबकि थारा बेटा तो नू कह था उसका तलाक हो रहा है, हैं? दुखिया है वा। हाँ। जींस काढ रही, बुरशट पहर रही, अर इतने इतने लटूरे, वे भी खुले छोड़ राखे उसने। कड़ा तो दुख पड़ गया उस पे। कोनी, ना बाप बेटा नै परखे कोनी, ये तो जुकर कह दे, नुए लाग ले, बावली। अरे एक झोला ठा के ल्या रही है मांगण खाणिया की ढाल। एक झोला न के बताओ, रिश्तेदार आ रही साड़ै। तो लूटण खाण वाली तो दो चार दिन खातर होंगी माँ, जो उनका मकसद है वो पूरा हो जाओ घर में तै, सब किमे साफ करके चालती बणा अपने। ठीक है बेटी, तन्नै तो सारा ज्ञान सै, रुक जा, मैं बतला के आऊंगी उससे। बात करके आइए, सारी बूझ के आइए, कुकर तो तलाक होया बेटी, बालक चिलक। और फिर सब तै बड़ी बात नू बूझिए बेटी, खुद के पीर में क्यों नहीं रहंदी? हाँ। और भाई तलाक हो गया था तो चल माँ बाप भी मर जा, कह देगी इसी झूठी है माँ बाप कोन्या, तो कह दे मामा चाचा ताऊ कोई तो होंगे, वे दूसरी जगह रिश्ता करें। और तलाक हो तो ओड़ बड़ी खागड़ी और किते बैठा अपना रहा कर। ओड़ बड़ी का बालक भी कोन्या, अचंभा की बात तो या सै। के बेरा पीछे बालक छोड़ के आ रही है, इसी का बेरा सै। होली बोले एक तो, मेरा तो माँ देख शक हो रहा है पूरा पूरा, इसने ना रखो घर में, कोनी जरूरत इसे रुपया की, और बतेरे पा जाएंगे। बेटी, मैं तो नाटी थी तमने, मैं तू जाणे तेरा काम। तो मन्ने बेरा था के इसी चुड़ैल आके पड़ेगी उरे। और थारा बेटा बेरा ना, उसने तो के शर्म भी ना आवे, बहुत की तक। मैं बूझूं हूँ ना। तू बात करके आ ढंग तै, सारी बूझ के आगा पाछा की। और सब तै जरूरी बात नू कह दिए, एक बार कागज दे दे, म्हारी बहू मंगाओ है, आधार कार्ड, पैन कार्ड, उसके बैंक की पासबुक सारी लेके आइए। हाँ, फोटो खींच के धरूंगी अपने धोरे। हाँ, लिखवाऊंगी लिखत में सब किमे माँ, बेरा पाटा है के नहीं। भाज्या जो उठा के हम कड़ै पकड़ां। और मेरा तो सच में डर हो रहा है माँ। हम तो ताला भी ना लगाओ कित्ते भी। आईलाइनर के, काजल के, लाल चिट्टे होठ कर रही है माँ। मैं नू कहूँ इसी कुण विधवा अर कुण तलाक आली होण लाग गई। पता, बेटी अपने नीचे ना ही लाइए इसने। मैं नू कहूँ मैं ऊपर ही ना रहण दूँ। हाँ, ठीक सै तो जाओ। आना जाना तो घर के भीतर का ही है, अक बाहर के पैड़े तार राखे थे हमने। पूछा हूँ मैं, क्यों इतनी गर्म हो बेटा? ना माँ, मेरे तो दिमाग खराब हो गया उन्हें देखती है। और चा पाणी की कही है ना, बेटी चा पाणी पी ले, आप बळ लेगी। जाके एक बार जा तू आईडी उडी लेके और सारी बूझ के आइए। हाँ, ठीक सै, बता। आंटी। राम राम बेटी। राम राम आंटी। आंटी, मन्नै करनी चाहिए थी राम राम, आप मेरे तै बड़े हो। बेटी, मेरी तो आदत सै राम राम, छोटे बालक हो, मैं तो करया करूँ। अच्छी बात सै राम का नाम लेणा, लिकड़ जा मुँह तै। मैं न्यू कहूँ थी बेटी, एक तो तेरी आईडी दे, आधार card, pan card, vote card, ID तेरी, वो बैंक की है कॉपी। कोई बात कोनी, मैं अपनी आईडी दे दूंगी आंटी, अपने जो भी डॉक्यूमेंट्स हैं। हाँ, एक न्यू बताऊं, कौन सा गाम की है तू? वो कुलदीप जी ने ना बताई आप तै? ए बेबे, उसने किमे कोनी बताई, तू मन्नै बता। वो दादरी तै हूँ आंटी मैं। दादरी ब्याही थी कि बेटी है दादरी की? नहीं, दादरी की बेटी हूँ मैं। अर ब्याही कित थी? ब्याही रोहतक थी मैं। अच्छा, फिर क्या हो गया तेरे घर आला का? आंटी, कुछ ना होया, बस वही बात है, भगवान ने मेरी झोली भरी कोना, तो इस वजह तै आंटी वे रोज मारपीट राख्या करते। फिर मन्नै वही बात है, उड़ै कुटण पीटण तै तो अच्छा न्यू है, अपनी जिंदगी जीणी है, सुख शांति तै रहणा है, तो मन्नै तलाक ले लिया फिर। अच्छा, झोली का मतलब तेरे बालक कोनी होंदे। ठीक, ज्यां तै छोड़ दी तू उननै। फिर तेरे पीहर में रहंदी बेटी, माँ बाप कोनी? आंटी, वो घर क्यां नै भी ज्यां तै साथ ना दिया, क्योंकि मन्नै जबरदस्ती तलाक लिया है ना। इब घर क्यां की तो मर्जी या थी कि कोई बात कोनी, चाहे बेशक दुखी राखो, चाहे सुखी राखो, तन्नै उनके साथ में रहणा है, तो घर के खिलाफ है। बेटी, बेशक खिलाफ हो जाओ, दूसरा घर वासा तो करणा था तेरे घर क्यां नै। न्यू एकली बेटी कड़ै हांडेगी, न्यू बता। सै बेटी जमाना आजकल। वा तो मानूं हूँ बात मैं आंटी, पर वा बात है, जब एक जगह ही पार ना पड़ी तो दूसरी जगह मन्नै के लागै पार पड़ जाएगी। वो तो बेटी तेरे पर डिपेंड सै सारी बात। तू घर बसाणा चाहवै तो बसा सकै। तो आंटी, मैं तो घर बसाए रही थी ना, इब रोज कुट्या थोड़ी न जावै उड़ै, हाड़ थोड़ी न तुड़ाए जा हैं। हाड़ दूसरा थोड़ी तोड़ेगा, दूसरा कै जागी वो थोड़ी तोड़ेगा हाड़। जरूरी ना आंटी, उड़ै भी मेरे इब न्यू थोड़ी न जाते बालक हो जांगे, चीज तो बालकां की है ना। ये भगवान वाली बात है, जब सुनेगा, जब सुनेगा। बावली बेटी, के बेरा आदमी में कमी सै अक तेरे में सै, के मालिक सुनेगा आदमी का कर्म की हो। औलाद तो उसका कर्म में ना थी, तेरे तो कर्म में सै औलाद और हो जाएगी, किसे कै जागी उसकै। वो तो बेरा कोनी आंटी, कमी मेरे में थी अक अगले में थी। इब तो सारी कमी मेरे में दिखै है, घर क्यां नै भी मेरे में दिखै है। हाँ। इब उनकी बात मान जाती तो मैं सही होती, उड़ै कुटी पिटी जाती तो मैं सही हो जाती। इब तो बुरी दिखूं तो, तो अपणा आप में गलती मान रही है, भई मैं गलत सूं, मेरा औलाद कोनी हुआ। बावली बेटी, पांचों आंगली इक स्यार कोनी होंदी, वो तो तन्नै बढ़िया मिलेगा, इब आगे टोहगी उसनै तो। कोई बात कोनी आंटी, बात आगे की बात है। इब न्यू हूँ अपणा पैरां पर खड़ी हूँ, इब नौकरी लाग रही हूँ, अपणा कमाणा है बस। ठीक सै बेटी, मन्नै वो दे दे आईडी उईडी तेरी। ठीक आंटी, कोई बात कोनी, मैं आईडी दे दूंगी आपनै। ठीक। अगर कोई दिक्कत हो तो आप पूछ सको, कोई बात ही भी। ना, दिक्कत तो क्या है, बस या ही दिक्कत है भाई, आईडी तो चाहिए मन्नै। आईडी तो दे दूंगी आंटी, और अगर आप न्यू सोचते हो कि कदे फिर और तू कोई काम के करै, किराया कितना देगी इतना? आंटी, मैं जॉब करूँ बैंक में। अच्छा। हाँ, चलो, मैं आईडी लेके दूँ आपनै, हैं? ठीक सै। आप कौन हो जी? वो मकान किराए पे लिया है जी मैंने यो। किस तै पूछ के लिया था? वो कुलदीप जी तै बात होगी थी। लेकिन ऊपर तो मैं रहूँ ना रे। तो इब अंकल जी ने कही है कि उनको बोल दियो कि वह नीचे आ जाएंगे, तो ऊपर कमरे की साफ सफाई कर लेती मैं। मेरे तै इस बारे में कोई बात भी ना करी। तो वही अंकल जी तै जाके बात कर लियो ना आप। अच्छा, अच्छा। फिर अकेले आए हो? हाँ, अकेले ही हूँ मैं। तो आपकी बात होगी तो, बाकी कोई दिक्कत हो तो मन्नै बता दियो। ठीक है जी, किसी चीज़ की ज़रूरत हुई ना तो मैं बता दूंगी आपनै। ठीक है। भाई ठीक सै, मन्नै कोनी बेरा, पर जिस तरह मर्जी हो थारी, वो काम करो तुम। ठीक सै माँ। अरे के बात, माँ भड़का दी तन्नै? भड़काऊं के थी? अर दिखै ना छप्पन छुरी, अंधा भी देख के बता देगा किसे दुख पड़ रहे हैं उस पे। तन्नै के कह्या वा? मेरै नू नहीं समझ में आती, थारै इतना जोर क्यों आ रहा है? अरे ये थमनै ही क्यों टकराओ दुनिया में से, और किसे नै क्यों ना टकरांदे? अच्छा। सबकी बिल्डिंग खाली पड़ी है। तो आराम तै बात कर, ठीक सै, किलकी ना मारै। बहू सै तू, दादी कोनी अड़ै की। बाबू भी परै नै है, और ऊपर सुनेगी तो के थूकेगी, ले किराया दे दिया, रोला मचा मेरे ऊपर। के थूकेगी? थूकण नै कमाल करो, वा कोई बड्डी रिश्तेदारी में तै आ रही है, के थूकेगी? किराया दे, फ्री में ना लेंदी, ठीक है? दे, आप गिणवा दिए थमनै नोट। निशान कर रही है कोई? ऐसे नहीं होता, तो आप खुद समझो। ऐसे नहीं होता। कैसे हो, तू बता दे। पूरी फैमिली हो ना, तो भरोसा भी करा जा, राख्या भी जा। आप ही नै भी घर तै बाहर जाणा पड़ जा। अच्छा। और भी सारी चीज, टूम ठेकरी, रपिये धल्ले, सब किमे घर नै धरया रहे है। ताला लगा के जा। सामान बेरा कितना क ल्या रही है वा, जाण तो बस 2 दिन रहण आई है। एकली हाकली, फैमिली सै कोनी, किसकी लिया फिर? तो एकला आदमी का भी सामान तो होता होगा, या तो नू झोला ठा के आ रही है, जाणे कितै तै चोरी करके भाज रही है। तू फालतू बातां बंद कर, अपना काम सो कर ले, ठीक है? तो मेरी बात सुन ले, भी ऊपर रहण लाग गई ना, इब ऊपर फटकण की जरूरत ना कदे। हाँ, पूरा यो देखियो, कुकर फिल्मा की हीरो की ढाल स्माइल देंदा जाण लाग रहा है। ऊपर के कर रहा था तू? सुत्या था। ऊपर के मतलब तेरा सोण का? तो मन्ने के बेरा ऊपर कोई रह था। ठीक सै, आगे कोन जाणा, ध्यान रखिए, पढ़ाई में ध्यान रख ले। पढ़ाई में है भाभी मेरा। हाँ, जा तै। देख लो भाई, किस तरह बात करे। कोई बात नहीं, इसने बेरा कोनी होगा, बता दी भाई, ऊपर किराएदार रह है। मन्ने ठीक है। नहीं बेरा पाट्या था। हाँ, तो ये बना जाइए। और ज्यादा मुंह लागण की भी जरूरत कोन्या। किराएदार है, रिश्तेदार कोन्या। मन्ने के मतलब? अरे मैं बताऊं हूँ, समझाऊं हूँ तेरे ती। ठीक है भाभी। जा। इसने क्यों समझायो कि मैं कह सके? यो देख, यो ऊपर तै क्यूकर रास्ता उतरण लाग रहा है। घाट कोन्या वा लुगाई। तेरी सोच बदल लेगी मैं। थामी। ना, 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 इतनी ओवर एक्टिंग नहीं, रैपटा दूंगा एक बे। ठीक है, सरक जाना पड़ता है। तार भी ढीला है, करना पड़ा। वो किमे सामान था इसमें, किमे घर का सामान, आज आए हो तो किमे दाल वगैरह किमे। जी, इतनी तकलीफ ठाण की किसने कही थी आप तै? तकलीफ के थे वो, इतनी आठे आए हो, किसी ने जानते को नहीं होगे, मैं ला दूँ। चलो, आपका बहुत बहुत धन्यवाद जो आपने मेरे बारे में इतना सोचा। पहली बार ऐसा लग गया है कि कोई मेरा अपना भी है। ना, ना, ऐसी कोई बात कोनी। बाकी कोई चीज़ की जरूरत हो तो शर्माए ना, बता दियो। ना जी, पहले तो नू लगा था कि चल शर्मा भी जाऊं, पर इब तो ना शर्माऊं। किसी भी चीज़ की जरूरत होगी ना, मैं आपने जरूर बताऊंगी। हाँ, बेझिझक बता दियो। ठीक है फिर? ठीक है, वो पानी कोन्या ऊपर, तो पानी का कैंपर धरवा देते एक। हाँ, मैं फिकवा दूंगा ऊपर। ठीक है। ठीक है, और कोई चीज़ की जरूरत हो तो बता दियो। ना, बस थोड़ी सी चाय और बनवा लेके आइयो। ठीक है, मैं कहूँ भाभी ने। भाभी। हाँ। एक कप चाय बना जाओ। तू कत्ता चाय पीण लाग गया? इन चीज ऊपर आ रही है, उसका खातर बनाने की कहूँ। एक मिनट, वो तेरे तै कद फेट ली दोबारा? अक उसने तेरे तै चाय का ऑर्डर दे दिया। क्यों, मैं ऊपर बैठा फोन चला रहा था, जब कह दिए, जब बता दिया। अरे बेशरम, मन्ने तेरे तै नू कही थी, जब तू नीचे उतर के आ गई, गटरी में जाणा है कोनी, किमे हो जा, फिर तू के ऊपर नीचे फोन कोन चलदा? रेलिंग धोरे खड़ा था भाभी। तो क्या तै गए कि ऊपर है? तू तो मेरे पे इस तरह आरोप लगा रही है, क्या बात, क्या कर दिया ऐसा मैंने? एक कप चाय की तो कही है। तो छो क्या बात कर रहा है? चाह ना बटेवणी आ रही है, और चाह दूंगी उसको बना के। मना कर दो, मैं बना दूंगा। तू बात लगा दिखा, और नीचे की किमे भी चीज पूछा के दिखा, ऊपर मैं बताऊं तने। दूध की कही है, मैं अपना बनानी जानू हूँ। दीद्या ने फोड़ दूंगी, समझ गया? दूध फ्री में कोनी आंदा। तो तुम मेरे पे सिर ना क्यों चढ़ रहे हो? अरे तो कह दे उससे, मकान ले रखा पूरा, रसोई कमरा सब किमे दे रखा, न्यारा न्यारा बनाओ और पियो। तो अगली बोली मैंने सामान ना ले रखा, आज एक कप चाय। म्हारा ठेका सै, बाहर चली जागी, घणी टापरी लाग रही है, 20 रुपये लागेंगे, पी आओगी मलाई मार के बढ़िया। और अपने एक कप चाय बना दे तो कुछ हो जाओगे? हो जागो। किमे घटे है क्या अपनो? बकवास कर रहा, गोश्त ला रुपये दूध के। ठीक सै भाभी, टाल कर दे फिर। ऊपर नहीं चला जा गरीब। मन्ने के काम सै ऊपर? और इब गू खड़ गया था। अरे फोन चलाने तो चल भी जाऊं, धूप आ रही ऊपर। फिर नीचे धूप कोनी आंदी, बाहर हांडा सारा दिन कट्टे भिड़ांदा, बाहर धूप कोनी आंदी। जब डेली आदत पड़ रही ऊपर जाने की, तो क्या? इतना ना बोल, कान पे का होगा, ना सोचिए, मारा ना घी। ठीक सै, रहने दे फिर। बुलाओ नासा ने। ये मेरा के माँ, इस घर का जम्मा बेड़ा गर्क हो लेगा, जद ध्यान दोगे के घर पे, घर में के होण लाग रहा के नहीं। के हो गया? वो टिंगर छोटना, उस तलाकण धोरै पड़ा रहा 24 घंटे, के काम उसका ऊपर है? बेटी, मैंने तो कई बार समझा लिया, फिर उसका अक्कल लागे जब ने। तो उसने काढते क्यों ना? इसी क्या जरूरत है, नू बताओ ने। के काढूं? जब नू बेरा घर का माणस बिगड़न लाग रहा है। बसाण वाले बाबू बेटा, तो मैं के काढूं, नू बता। उम्र सै इस टिंगर की कोई? इब तो ऊपर जाके देख, ऊपर जा रहा है वो, 2 घंटे हो गए उसने। ये तो मेरे तो गोड्डे में पानी पड़ रहा है, मेरे तो ना जाया जा। कमाल हो गए माँ, हाँ। मैं चली गई ना, उसको गुद्दी गुद्दी मार के ले आऊंगी। सारे चले जाओ उसका धोरै, मन्ने कोई मतलब कोनी। के बात, के कलह रखी? ओ टिंगर, ओए सलेटिया सांप का, ऊपर जा रहा है वो। ताले पाड़ दिए इसने भाई। 24 घंटे ऊपर चढ़ा रहा है, क्या काम है उसका? 10 बार समझा लिया माँ, मारूंगा तुमको, क्यों मारा भाई छोटा? अरे इसी बेशरम रांड वा रही है, मानती कोन्या। डट जा, गाम ने सुनाओगी के? ना मारण की जरूरत, ना समझाण की। पहले रोई थी, ना देवो भाई कमरा, हम ना देवां। और बेशरम इसी है थी, जब बे तलाक हो गया साली का। एक बात बताऊं माँ, किराए वाली कौन सी बात होगी? या ना तो और कोई आवा, उसने को सुधार। फैमिली आओ ना तो लित्तर मारे मुंह पे, ऊपर ना ताक भी ले तो समझ गए, बिठावा कोने बेडा पे। थोड़े घर ना रहंदी होगी। ये भी मन्ने लागे इसे हो रहे हैं। रपटा खाण वाली है, बताऊं। रपटा खाण वाली है। अरे रहंदी होगी। क्या कौन सा ना? मेरा तो शामी बोल रहा है, सीधा सिर पर चढ़ा के कह दूं। ओ भाई, रपटा या कोनी, तू खाओगा मन दिखा मेरे पे। मन्ने क्या कर दिया तेरा? हमने कोई नीचे तार ले जाके, जा। और नीचे तार के ले आओ, चलो पहुंचो। जा। और कोई आवर, और कोई परिवार आओ ना तो फटकण भी ना दे वो। अगला गधी बेटी और गल क्या हाथ पटकण देवर। या एकली सांडणी सै। कोई बड़ो और कोई आओ इसका धोरै। हरामजादी साली। सुनील। बाहर आ रे। हाँ भाई। हाँ भाई, 10 बार समझा ली, नीचे कोन पड़ा जाके, हैं? ना, ये तो वो कोई काम आए थे। सामान मंगाया था क्यों? वो देख लिया मैंने तेरा काम तो तेरे। जान तै मार दूंगा, इतनी बार समझा लिया, समझ लेगा तो। इसी तो कोई बात कोन जी, आप जो मन्नै आप तै उम्मीद ना थी जी, सारे घर के नाटैं थे। ठीक है। वो हम एक दूसरे नै पसंद करां हां जी। इसकी उम्र तो कोन्या जी, 18 साल का भी ना होया है। अब घर के थोड़ी मानेंगे इस बात नै। फिर हम दोनों एक दूसरे नै पसंद करां, राजी हां तो घर के भी तो राजी हो जाएंगे ना। कह दे बाबू के स्यामी, ये नाड़ तोड़ दिया कबूतर की ढाल। इब तो जो गलती होगी वो होगी जी। नीचे नै हो रे। और दोबारा ना आ जाइए ना, मैं तेरे पायां तोड़ दूंगा। घर के कोन मानैं जी, एक तलाक तै। ठीक है। आप कर लियो ना, आप तो फिर भी समझदार हो। मैं कहण लगा जी, मानैं कोन तो करके ल्यूं। भलाई से मैं देखो ना, फिर घर भी खाली होगा आपका। ये सामान ठा हांडो किते किते। ना जी, आगे ध्यान रखूंगी मैं। हाँ, ध्यान रखो, और इसनै काटा मारो, गोली मार दो इसका तो। एक उड़ै नै रहण दो इसनै। ना इसकी उम्र हुई है, ना घर के मानैं ब्याह नै। ठीक है, अब तो पहले ब्याह रख्या, तलाक हो रख्या। अरे भाई, इसकी उम्र ना हुई है, तो इसनै आड़ै बंद कर दो, सिर्फ मन्नै बेरा है। माँ, भाई नै समझा ले, उसने मेरे ऊपर थप्पड़ मारे। थप्पड़ तो थोड़ा मारया, तेरी नाड़ काटणी थी। हरामजादा, के करण जा करै ऊपर? चाय पीण गया था। क्यूकर, चा कोनी? अरे। चा प्याऊं तन्नै? एक बात बता दे नै, वो कल आई थी, उन्नै होटल खोल रख्या ऊपर। बाबू, ऐसी बात कोन्या, भाभी तै कही थी मन्नै चाय की, साफ नाटगी। तेरी माँ, तेरा खर्चो तू देवै है के खर्चा तन्नै बणा के दूं? तेरी माँ कित मरगी थी? के बात? बोल, इसकी बात नहीं आ रही है। ना डट जाए। शर्म आओगी भी, अकड़ अकड़ बात करै। चप्पल काढूं? मैं क्या कर दिया भाई? तो न्यू थप्पड़ मारा, बतांदा कोनी क्यों मारा? ना, मैं ऐसी कोई बात कोनी। इसनै हॉस्टल में घाल लो, आड़ै घर रखणा कोनी हो, बस समझ जाओ इसे में। अरे, तड़कै तै अपणा बैग ठा अर चल दे। बाबू, मेरा कोन जी लागै हॉस्टल में। अच्छा? तो लाग जा। तन्नै नोट भरणे हैं के? मैं पड़ो रहना, पढ़ाई, बड़े यार दोस्त हैं। अच्छा, बड़े यार दोस्त हो गए। बकरी ले जा तो दो चार और ऊँट दे दियो कद लेके। पहले एकला रहूं, पढ़णा आता ना, उड़ै के करणा है? शर्म ना आंदी, बालक और कोनी रहंदे उड़ै? कितने बालक रहे हॉस्टल में? पढ़णा कोन्या ना असल में, आवारागर्दी करणी है। कम कोनी रह रे, करेलिया सा बिगड़ रहा है भी हो। इस तो 10 बार हो सारा दिन फोन में नू रखा भाई। इस तो 10 बार या बात हो ली, नीचे रहा कर, ऊपर तेरा कोई काम नहीं है। अगली किराया दे, एकली रह। भाई, वो सामान मंगाया था जब पकड़ा। सामान तेरा मैं पकड़ा दूंगा भी, फिर तू झूठ बोला देख ले, मैं सब किमे देख के आया हूँ, मत मुंह खुलवा मेरा तू। अरे, सामान लेणे तू है के घर में, और मर गए के? घर का सामान की क्या, गोडे टूट जा है। ओ भाई, इस पर खाली करवा ले। मैं पहले भी शंका थी मेरी, मैं एकले नै ना देऊं। और वही शंका जो है ना, ये बताऊं, अपणा सिक्का खोटा हो, दूसरे नहीं कह सकते। अगला खुद है हराम सै वो। अरे भाई, हराम तो सै, बालक का दिमाग किसा है, करे? इसके कपड़े घाल, इन टपावड़ था। वो तो चल्या जागा। हॉस्टल में रहेगा। घर नै ना रहेगी, कोई किराएदार क्या खातर बाड़ा तुम्हारा? माँ, यहाँ ना तो रहोगी, किराया पर दे तो परिवार वाला होया करे ना, कोई गेली, उसके बच्चे हो, बालक हो, बुड्ढा हो कोई, जब उसनै आदमी देवांगे। कोई ना, बाद की बात है, पहले इसनै आड़ै तै काढो। ठीक सै, इन्नै तड़कै भेज दे भाई। तड़कै क्या, आज टपाओ इसनै। आज रहण दे। मन्नै बेरा हॉस्टलां का उरै। 4 तो बज रहे भाई। सारा बेरा, आप चला जा, मैं छोड़ आऊंगा तार पर। छोड़ा तो इन्नै, जा। देखण पाख जा मैं इस छोरे का तो। बता, और के तू घर नै गडी रहा कि मैं देखो कोनी? बालक कितना देखूं? क्यों? फोन देख के ना 1 मिनट में ऊपर चढ़ जा है। चढ़ जा सै। गेल गेल मेरे पै कोनी भाज्या जा। गेल गेल ना भाज्या जा तो कोनी कि मैं चूचिया वाला, इन्नै दूध प्या दूं, सुआ दूं। बड़ी बात करण लग रहा है। ए, के देखण लाग रही? उरै नै आ, उरै नै आ, मेरे तै बात कर। हाँ अंकल जी, बोलो, के बात करनी है? बात नू करनी है, वो छोरा तो हमने भेज दिया हॉस्टल में, 3-4 दिन हो गए, के देखण लाग रही नीचे? मन्नै बेरा है उस पे निगाह तेरी, 24 घंटे आड़ै बैठाई राखै उसनै, के घोट के प्या दिया उस ताईं? मन्नै तो कुछ ना प्याया अंकल जी, आप गलत सोचण लाग रहे हो। गलत सोचूं है ना, ठीक सै। ये दाढ़ी है ना, धूप में सफेद कोनी कर राखी मन्नै। आई बात समझ में? और तेरे ताईं बता दूं, अपना सामान पैक कर ले और अपने घर नै जा। तो मैं आपने भी बता दूँ, कान खोल के सुन ल्यो, सामान पैक नू ही ना करूँ मैं। नू ही ना करूँ मैं? क्यों? हाँ। रजिस्ट्री करवा दी तेरे नाम इसकी? हाँ अंकल जी, रजिस्ट्री करवा दी इस घर की मेरे नाम। मन्नै इसा लागै पागल होगी तू। सुन गई मेरी बात? किराएदार है, किराएदार के हिसाब तै रहिए। अर इब तो तू किराएदार भी कोनी, अपना बोरिया बिस्तर बांध और चल दे आड़े तै। तो आपकी जानकारी खातर मैं बता दूं कि मैं किराएदार तो नहीं हूँ, पर इस घर की मालकिन जरूर हूँ। के कहण लाग रही तू? भौंकण लाग रही कुत्ते ढाळ। बात या है अंकल जी कि मैं आपके बेटा की, बाळक की माँ बणन आली हूँ। और इस घर नै छोड़ के मैं किते कोनी जांदी बे। मेरे बेटे की? हाँ, आपके बेटे की। कौन से बेटे की? मेरे की? बेटे तो दो हैं, पर एक बड्डा और एक छोटा। जो छोटा बेटा है ना, जो आपने हॉस्टल में छोड़ दिया, जो मेरे तै दूर करया है, वो दूर नजरां तै करया है, ना कि दिल तै करया आपने। और इसे घर में रहूंगी मैं, ऊपर किते ना जाती। और फालतू टै टै करी ना, तो पूरा कुणबा नै ना जेळ में चाकी पिसवा दूंगी, कदे बहम हो थारै। आई बात समझ में? तो मेरे तै ऊंची आवाज में बात करने की कोई जरूरत ना है। आज तो बोल गए हो, आइंदा नहीं। तू के बोलण लाग रही थी ना? मैं होश तो है? बोलण लाग रही हूँ, जो भी बोलण लाग रही हूँ। होश हवास में हूँ मैं, पागल कोन्या हो रही। इब्बे तो बालक सै। हाँ, तो यही तो बात है, वो नाबालिग भी है। और कल नै जेल में चले गए तो थारा क्या हाल होगा, बेरा नै? नुए राखी थी तू मन्नै बेटी बना के। अर मैं छोरे नै नाटूं था मैं? मैं ना ल्याऊं किराएदार नै नू एकली नै। कुणबा आळा हो, कोई नौकरी पेशा आळा हो, बालकां आळा हो। एक हाथ तै ताली ना बाजती अंकल जी, दूसरा हाथ लगाणा पड़ै जब ताली बाजै है। आपके बेटे की भी उतनी गलती है जितनी गलती मेरी है, ना कि अकेले की, मेरी एकली की गलती है कि सारी गलती मेरी है। तो पोथा में गलती तो तेरी सै, वो तो बालक सै, उन्नै के बेरा, किस चीज का ज्ञान सै उन्नै? अच्छा, वो बालक है। वाह अंकल जी, आप भी कमाल की बात करण लाग रहे हो। मैं या आपनै स्याणी समझ ली। कोई बात नहीं, छोरे नै आ जाण दे कुलदीप नै, फेर किमे बात बणेगी। कर ल्यो फिर, के कर सको हो, घर तै तो थम काढ नी सकते मन्नै। बोल भाई, के करां? किमे करण जोगे छोड़े कोनी, करां के? बता, कौन से कुएं पड़ां? सारे पड़ोसी अड़ोसी थूकेंगे। थूकैं तो जब गेंजा बड़े रहोगे, सारे जेळ में पाओगे, अर नहीं तो चुपचाप अपना ब्याह करा करोगे ना, की करो इसका? हाँ, कर दे ब्याह। लैटरिन जाण का बेरा पहले इसनै। ब्याह का लायक हो गया यो। तो के करां इब? कांड तो इसा कर दिया उसनै, तो जाओ भीतर सारे जेळ में। के बेरा किसनै करया कांड? के बेरा करके कड़ै आई अगली? हाँ, या बात भी सही है भाई। नू अच्छा बालक है, ला दे इसके सर। थमनै धमकी देगी फिर उसकी, हैं? के बात? रहण की मारी, कब्जा करण की मारी कर दियो। वो ऊपर पड़्या रहा था, ना बेरा हो तो। फिर पड़्या रहा करता। नहीं खाणी, करवा दिया होगा नया काम, बढ़िया है। और थम भी, और पकड़ लो इसी किराएदारनी, इसी दुखिया, भतेरी पा जाएंगी दुनिया में। आराम तै। उठो। इससे क्या खतर मारा चोले? और किसका मारूं? और किसका मारूं? यो लाया था दयावान। तो मन्नै के बेरा था? के बेरा सै के? भीतर में के अर बाहर रखे इसका। उसकी ये गलती है माँ, अपण लगा सके। क्या तो कोनी गलती इसकी? अरे घर में जूत ना बजाओ, पड़ोसी कान ला रहे सैं। मेरी बात सुण, दो दो लुगाई थी तम घर में, हम तो तड़के लिकड़ां सां, यो भी थारे पै संभाला कोनी गया। बाबू, ज्यादा नहीं, हमेशा कह्या करती, हमेशा। मन्नै कही थी, इस ताईं मकान किराए पे ना दे। बाबू, मकान देण तै कोनी नाट्या तू, तन्नै कही थी फैमिली आळा नै दे दे। इब रो ऊपर नै हाथ करके, आपां तो अपणे पीहर चालां, आपां नै तो मतलब कोनी थारे तै। या के बात होई? बोल भाई। के मतलब है बता, मैं इसका लिए मैं चालूं पीहर। ठीक है हवा। क्यों? ये भुगतो तम बाप बेटा और के, क्यों के? तू भी जागी के? अरे घर नै तम रहो, भुगतां मैं। घर नै क्या तै मैं और किमे भुंडा बोल दूंगी? तो मारे कौन सा तू कटिंग करके? मैं किसे रांड का पहरा भरूं के? अरे उसका लुंगाड़ा का तो भरै, रांड का ना भरै तो। लुंगाड़ा का भरै, लुंगाड़ा नै बेरा सै, मैं और भुंडी बोल दूंगी फिर। अरे कोई रास्ता देख लो इब, निकल लो इस सौदे तै। मैं बात करूं उससे एक बार। कर ले एक बार। शर्म कोनी आंदी, मेरे छोरे का नाम लगावै वा। शर्म कोनी आंदी। ए उघाड़ी सै गए घरां की कोई। देखो जी, मन्नै तो आप पै भरोसा था, लेकिन ये कहाणी इसी कर दी आपने। सारे घर के मेरे पाछै पड़ रहे हैं। तू दयावान बणा था, तन्नै ल्याके छोड़ी थी आड़ै, रह ली घर नै किराए पे, ना इसकी आईडी ली ना किमे। ये देख ले, भुगत ले। तो इसमें मेरी एकली की थोड़ी ना गलती है, आप तो मन्नै समझाण लाग रहे हो, गलती तो आपके भाई की भी तो है। तम कहण लाग रहे हो कि घर छोड़ के चली जा, मैं कित चली जाऊं? इस बालक नै लेके कित घूमूंगी मैं? इसका के भविष्य है? सोची आपने या बात? मैं वाए कहूँ ना जी, वो तो नाबालिग है, उसमें इतना दिमाग है कोनी, आप तो समझदार हो। बस तमने तो यो पॉइंट पकड़ राख्या है कि वो नाबालिग है। फिर क्या कर सकां हम, बताओ? वो तो आपने देखणा पड़ेगा नी कि मेरी भी तो जिंदगी है। पहले तो मैं अकेली थी, इब तो हम दो जी हो गए। इब मैं कित रहूंगी इस बालक ने लेके ने? बालक ने फिर आप रहने दो, जरूरी थोड़ी है पैदा करना। ना ब्याह कर सकता और ना किमे और। तो फिर आप अपणा बाबू तो ही मना ल्यो ना, मैं ब्याह करण तैयार हूँ ना फिर। आप तो ये तो है कोनी कि वो कुंवारा है। नाट गया ना साहब, माँ नाट गई। ये बात बताओ, के कहूँ? तो मैं कहण लाग रही हूँ कि वो भी कुंवारा है, नू तो बात कोनी कि भाई उसकी भी शादी हो रही है, तो घरक्यां ने मना सको ना। ये तो घर की घर में बात है। अगर मैं इस बालक ने लेके किते बाहर घूमूंगी, जाऊंगी, तो सौ सवाल जवाब उठेंगे मेरे ऊपर भी। तो मैं वाए कहूँ ना, क्यों आप पैदा करो? ठीक है, ब्याह कर नहीं सकता। इसका मतलब तम कोनी मानो। मैं तो नू सोचूं थी, अक तम प्यार तै समझ जाओगे, पर मन्ने अपणे आली पर है ना आणा पड़ेगा। और तम के सोचो, मैं पागल हूँ? नू हांडूं के आड़ै, पागल कोन्या। और तम तो नू भी सोचो कि इसके घर के कोन्या, पूरा परिवार है मेरा, एक मिनट में कट्ठे कर दूंगी मैं। और जेल में जांदे है ना, नू दिखोगे, चाकी पीसोगे बैठे बैठे। नहीं तो फटाफट है ना, ध्यान तै बात सुन ले मेरी, 10 लाख रुपया की जुगाड़ कर ले, चाहे कित तै करो। थम तो नू चाहो, हाँ, 10 लाख रुपये। थम तो चाहो नी कि मैं थारा पैंडा छोड़ दूं, तो इसे बात खातर कहण लाग रही हूँ। 10 लाख रुपये कित तै ल्यावां फिर नू एकदम? तो फिर मैं भी ना जाती, मैं भी घर ने बैठी हूँ फिर। एक काम तो करणा पड़ेगा, इब तम पैंडा भी छुटाओ चाहो हो फ्री फंड में, और रुपये भी ना देओ। बाबू। चाहे माँ ने बुला लो, चाहे बाबू ने बुला लो, किसे ने बुला लो, एक काम तो करणा पड़ेगा। या तो फिर मैं इस घर में रहूंगी। हाँ भाई। 10 लाख रुपए का। 10 लाख रुपये? 10 लाख रुपए दे दो, चली जाऊंगी। हमें पाए के ठगण ने, डाका मार ले किते बैंक में। तो आंटी, मैं के चोरी करूँ हूँ, के मैं डाके मारूँ हूँ? चोरी आला काम कर रही तू तो, के बेरा किसका गू ले रही, मेरे छोरे का नाम लगावै है। आंटी, मुंह संभाल के बोल ले। ठीक बोलूं। ज्यादा बोलने की जरूरत ना है। तो रहने दे। ज्यादा ना है जरूरत। तो बात और बिगाड़ेगी। बेहूदी। बेशरम, शर्म नहीं आई तन्ने? जा एक बार। क्या तो गल है बाबू, तू भी। जानी समा तू। अपे आई ये चाल की गेली, मैं क्या करूं? रहने दे, तू बोल रहा है मन्या। चल, तो मकान नाम करवा दे इसका। कोई ना, 10 लाख रुपए मिल जाएंगे अपने। तो नीचे जा। एक तो आंटी मुंह संभाल के बात कर ल्यो, तो कम से कम या सोच लो कि थम बोलण के लाग रहे हो। कोई ना जी, आपने 10 लाख रुपए मिल जाएंगे, बात खत्म। कितने देगा भाई? देने पड़ेंगे बाबू, कित तै दो? या बात का पैंडा कोनी छूटै, ठीक सै। दे देंगे, 6 महीने का टाइम ले ले, घातन ठा इसका उरे तै। बाहर कर इसने। तू जा माँ। पागल कुत्ते ने पाड़ राखी के आंटी? और के? मैं इतनी देर तक प्यार तै समझाण लाग रही हूँ, थारे प्यार की भाषा समझ में कोनी आती के? जांदी रह, तन्ने मिल जाएंगे 10 लाख। बुड्ढी इतना मरवा और भी। तन्ने इसे 10 दूंगी, पाछी कोनी कर। कोई बात ना जी, आपने मिल जाएंगे 10 लाख रुपये, रुपये मिल जाए तब चले जियो आड़े तै, ठीक सै। तो अपनी माँ ने समझा लियो, आज तो ऊपर आ गई है, ऊपर आण की। ठीक है, कोई राम राम जी सारा ने। थमने वीडियो देख ली होगी और के कहना चाहूँ, हाँ, इसका मतलब यो है कि आजकल कोई भी आ जाए है, किराए के लोभ में मकान दे दें, हाँ, चाहे भाई आदमी है, चाहे लेडीज है, कोई भी है, तो आईडी वीडी चेक करके, बैकग्राउंड चेक करके, सारी चीज़ चेक करके जब घर किराए पे दो और ध्यान रखो, ताकि छोटी मोटी हरकत, ये रियल घटना होती हैं, जब दिखाई है, ताकि बच सके परिवार। सही बात है भाई। सावधान रहो, सतर्क रहो, अपने परिवार के साथ खुश रहो। जय हरियाणा, जय हरियाणवी।